हिमांचल नाम के राजा हे अउ रानी के नाम हे मैना। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय। माता यानी ओकर बेटी के नाम हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती पहिली जनम में जनम लेके आ रहिस हे, त ओकर पिताजी अहंकारी रहिस। त ये दारी कइसे घर में जनम लेके आए हे, जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे ना। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय हो। ओकर बेटी के नाम हे पार्वती। अब भोलेनाथ सन में ओकर बिहाव हो गे। अब भोलेनाथ सन में बिहाव होहे, तब भोलेनाथ ओला लेवाए बर जात हे, त कामे लेवाए बर जात हे नंदी में। नंदी ल कहे लगे, "अरे नंदी।" कथे, "का महाराज?" "जा नहा के आबे।" "त मैं 4 बजे के नहा डारे हों गा।" "अउ नहा।" 4 बजे के नहा धुर्रा धुर्रा में बइठत रहत, "अउ नहा जाके।" त डबल नहा ल कहात, त कइसे कहां चो गांव जाबो गा? "हव कि कोन गांव?" "तोर दाई ले बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। तोर दाई ले बर जाना हे ना, गवन लेवाए बर। उसने किहिस हे, त तो नंदी महाराज नहा धो के आगे गा। अब जइसे नहा धो के आइस हे, भगवान भोलेनाथ नंदी के सींग में पालिश मालिश पोत दिस। यानी सबले पहिली भगवान भोलेनाथ नंदी के सींग में पालिश पोतिस। अउ कोन माई के लाल में हिम्मत, ते पोतबे देवारी तिहार के दिन? भोलेनाथ सबले पहिली नंदी के सींग में पालिश पोतिस ना। अब ओकरे बइला हे, अउ काकर में हिम्मत हे गा? सुन दा, 16 सिंगार कर दिस, काबर नावा नेवन ले लेवाल जात हे, कम से कम फटफटी ल पोंछथे, अउ नहीं त रेटही साइकिल ला पोंछथे, त नंदी ल सिंगार नहीं करही गा? जोरदार अइसे घन्नर बांध दिस, घन्नर, बुड़की बइला ल दे दे दान जय गंगा कहा। चले जात हे भगवान भोलेनाथ, ओ डहर पार्वती के मन आनंद हे, अपन सखी सहेली मन ला कहात हे, "आज तो हमला ले लात हे एक मन के आगा सखी सहेली मन, तहू मन ला हमर ददा मन ले लगी तनी के हो, आज तो हमला ले लात हे।" सब झन पहिली हाँसथे, बाद में बिदा हो जाथे, भले रोवत रथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती कहे लगे गा अपन सखी सहेली मन ला, "आई, आज तो हमला ले लात हे कि।" ओकर सखी सहेली मन कथे, "आई, ओ दारी आ रहिस दई त सांप डेर हुक मारे ठिकाना नहीं, ए दारी कइसे, ए दारी जोरदार हे?" कहा पार्वती मैया, घेरी बेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल not touch कर। हमर भोलेनाथ त बड़ सुंदर दई, ओ दारी आगे त आगे, ओ दारी ओ भूत प्रेत मन हरे, ओला उसने मेकअप कर दे रहिस ते ह किहिस हे। अउ जइसे ये दारी भोलेनाथ पहुंचिस त यहू दारी खसर्रा। ओला सिंगार पसंद नहीं हे ना, सांप डेर हुड़ा रोए हे अउ रख रख ले राख ला चुप रहे हे। ओकर सखी सहेली मन देखिस ते मन कहे लगे, "उ दे, नी देखत हस तोर ब्यूटीफुल लगे, सरी भरी रखे आहे दई, वहू दारी आय त वहू दारी सांप डेरहू, अउ यहू दारी आहे त यहू दारी सांप डेरहू, अउ रख रख ले राख ला चुप रहे, तेला ते सुंदर हे कहत हस, नी देखत हस तोर सुंदर लगे।" पार्वती मैया कथे, "कइसे करन बहिनी, हमर किस्मत में इसने लिखा रहिस तेला या किहिस हे, यानी ये सब तो भगवान के हाथ बात ना।" जन्म विवाह मरण गति सोई। जन्म विवाह मरण गति सोई। हो, जन्म विवाह मरण गति सोई। जन्म विवाह मरण गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जन्म विवाह मरण गति सोई। जन्म विवाह मरण गति सोई। अरे जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। अउ उसने रहे रहितिस ते जगह एको झिन नहीं पातिस ना, सबके दुश्मन जी। हाँ, परोसी के परोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला के ट्रैक्टर वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कई झिन मन खसई खा खा रहिस हे, अपन सास के, हमर खाज के घनन खांसत रथे दुखई। मरतिस नहीं, हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हा, त तोरो मुर्दा रेंगइया हे नहीं। सबके दुश्मन ना, काकरो मन के आगर नहीं हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। रामायण वाला, रामायण वाला दुश्मन। तग कीर्तन वाला, कीर्तन वाला दुश्मन, सबके दुश्मन। का हमन मन बर तपनी नी तपत होही? इकरेच मंडली अब्बड़ चलथे रे, मर नी जाती। तहन हमरो मन के चलथे। तग सबके दुश्मन ना, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। तग काकरो कहे ले काकरो जनम नी होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी होय। वो डॉक्टर हा लिख के दे दे रथे, तेहा 1 तारीख के ही लइका, वहाँ 10 तारीख नहा गे, फेर लइका नी आय। त तोर कहे ले जनम आ जाही का? ना काकरो कहे ले काकरो बिहाव नी हो। छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर दी। शनिचर के तेल, एतवार के मैं, सोमवार के बरात, सब चीज तय हो गे। शनिचर एतवार बने बने निपट गे। सोमवार के छोकरी दूसरा सन उढ़रिया भाग। त तोर कहे ले थोरे बिहाव हो जाही भाई। ये सब भगवान के हाथ बात ना। ना काकरो केहे ल कन हो मरे नहीं, वो मरत हे कि ओला पांचों अमृत पियात, अब पांचों अमृत पियात तहन जी जात, जी कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ना काकरो केहे ल काकरो जनम नहीं होय, ना काकरो केहे ल काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो केहे ल कन हो मरे नहीं। ये सब भगवान के हाथ बात। एक झिन छोकरा के उसने बिहाव नहीं होत रहा, जनम के रहे रहा तोतरा, अउ तोतरा रहे रहा, त गांव के सियान मन ओकर बर छोकरी देखे ल जाय, माता पिता कोई नहीं रहा ता। अउ जिहां जाके तिहां गोठिया पूरा बिगाड़ दे, हमन अतना तन ते, ते अतना तन ता ले, अतना तन दई, अतना तन दा, अइसे के गोठिया, अउ गोठिया देती तहान कैंसिल कर दे, ये छोकरा तोतरा हे, एकर संग बिहाव नहीं करन। गांव के सियान मन घुसिया गे, जिहां जाथन तिहां गोठिया पूरा बिगाड़ देथा। ए दारी कहूं गोठियाबे, तोर बर छोकरी देखे ल नहीं जान की। अउ उसने किहिस त ते छोकरा कथे, ए दारी नहीं दोतिया, ए दारी नहीं दोतिया। अइसे कि कह दिस गा, छोकरी देखे ल चल दी। अब जइसे छोकरी देखे ल गी, ए दारी छोकरी एकदम मोटा, जोरदार चाहा धर के निकलत रही। अब जइसे चाहा धर के निकलत रहिसे, वो छोकरी घर में एक ठिन छुछू रहा, छुछू। मुसवा के डुप्लीकेट वो, सुकुरदुम हो जाथो तहूं म। वो छुछू घलोक निकल गे गा। छोकरी सियान मन डहर चाहा देत रहिसे, वो छुछू काय करी? वो छोकरा कर गिसे, अब छोकरा के जींस भीतरी में जा खुसर गे। अतका बेर ले छोकरा चुपचाप रही, जइसे छुछू ऊपर डहर चघे ल धरी, त तो ये चालू कर दिस गा, मुतवा, मुतवा, मुतवा। छोकरी कथे, मुतवा नहीं हो दी, तुतु ए, तुतु। सियान मन चाहा पियत रही तेला उगल डारिस। कथे, जम गे रे, जम गे। तोतरा बर, तोतरा बर, तोतरी फिट होगे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। त ये सब काकर हाथ बात हे? भगवान के ना। जनम विवाह मरण गति सोई, अब जहाँ जस लिखा तहाँ तस होई। पार्वती मैया कहे लगे, ए दारी इस तब हो, यहू दारी खसर्रा, रख रख ले, राख ले, चुप रे दाई। तेला ते सुंदर हे कहाथस, नी देखत हन तोर सुंदर ला। पार्वती मैया कहे लगे, कइसे करन बहिनी, हमर किस्मत में इसने लिखा हे तेला या किहिसे। अउ राजा हिमांचल अउ मैना रानी सुंदर स्वागत सत्कार करके लाने लगे गा। आव, आव महाराज भोलेनाथ, जइसे डोरोठी में पाँव रखे, का कहाथे, जल्दी बिदा कर। उधर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। दुनिया कोन दूल्हा कर उसने पावर हे, कोन उसने कहे ल सक जाही गा? कइसनो बिहाव हो जा रथे, तब ले नहीं कहा, 2 दिन रुके लागही भइया, भेजही त जाबो कथे। लेकिन भोलेनाथ का कहाथे, जल्दी बिदा कर, उधर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ल आथे, संत महात्मा सब हमर दर्शन करथे। मैं एती रहूं त काकर दर्शन करही? चल जल्दी बिदा कर की। अउ जल्दी बिदा कर किही त तो मैना माता कहे लगे गा भोलेनाथ, बाबू, त 2-4 दिन नी रुका। उधर पूरा हमर नेत घात बिगड़ जाय। अरे दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ल आथे, संत महात्मा सब हमर दर्शन करथे, मैं एती रहूं त काकर दर्शन करही? चल जल्दी बिदा कर की। अउ जल्दी बिदा कर किहिसे, त तो मैना माता सुंदर 16 सिंगार कर दिस गा पार्वती मैया ला। अइसे ओकर मुड़ी ढांक दिस, अइसे। ए दे, अतकी अच्छा मर्यादा नहीं हो, अइसे मुड़ी ढांकना हे। कहांचो भी जात हा, त बिल्कुल मुड़ ल ढांक। एकरे सेती ना आप मन ला देवी कथे, देवी। हाँ, भारत देश के मन हा लुगरा पहिने रथे ना, तेकर सेती सब ला देवी कथे। ते विदेश में जाके देख ना गा, वो 50 साल के भदामा भदामा मन जींस अउ टी शर्ट पहिन के रेंगथे। हाँ, त भारत देश के मन लुगरा पहिनथे, तेकर सेती देवी कथे। अउ वो विदेश के मन जींस अउ टी शर्ट पहिनथे, तेकर सेती बेबी कथे। 50 साल के हो जाथे तिहां ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ये हमर भारतीय संस्कृति ना, अइसे मुड़ी ढांकना कहांचो भी जात हा। एकरे सेती ना आप मन ला देवी कथे, जगत जननी हमन ला नी कहाय, जगत जनक की कथे छोकरा मन ला, यानी देवी माता के उपाधि मिले हे ना आप मन ला। अइसे मुड़ी ढांकना हे, कहांचो भी जात हा, बिल्कुल मुड़ ढांक, गली में रेंगत हा, मुड़ ढांक, पानी भरत हा, मुड़ ढांक, भात साग परोसत हा, मुड़ ढांक, तीजा जात हा ते मुड़ ढांक। आजकल कहाँ पाबे? वो नावा नेवा नी नाथे, ते गड़प ला मुड़ ला ढांक दे रथे। नावा बोहरिया हव, सुकुरदुम हो जाथे। नावा बोहरिया आथे, ते गड़प ले मुड़ ला ढांक दे रथे। अत्ता, वो भैंसी म झपा जाथे। अउ आठे दिन होई तहन वहू टकरा, 8 दिन होई तहन अतका, एका कन टंगाथे भाई। 8 दिन होई तहन अतका, 15 दिन होई तहन अतका, अउ एक झिन लोग ले कहिस तहन भसरंग ले कोई जरूरत नहीं। त नी बने ना, जियत मरत ले तोपे के अतकी अच्छा मर्यादा हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। अउ अइसे मुड़ी ढांकत हन ते का ए, इही आशीर्वाद हे ना। हमर भारतीय संस्कृति में माता राम मन सब अचरा देथे, अचरा। त अचरा के मतलब का ए? आशीर्वाद। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। अइसे मुड़ी ढांक दिस त समझ जा, वही आशीर्वाद ना। अउ लुगरा पहिने रहा, त पहिली जमाना में लोग लइका मन गाना गाय गा, माता राम मन बर। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। अइसे लुगरा पहिने त, आजकल के मन ला कहाँ पाबे ते? ते गुरूर में जाके देख ना गा, वो 50 साल के भदामा मन जींस टी शर्ट ला पहिन के रेंगत रथे ते। अब जींस टी शर्ट पहिने तेला कइसे गाना गात बनही गा? लुगरा पहिने त गाना गात बनही। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। लुगरा पहिने त, अब वो जींस टी शर्ट पहिने तेकर बर ते कइसे गाबे? माँ मुझे अपने जींस में छुपा ले। गाना गात बनही, अउ गड़बड़ खा गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। सुन दा, 16 सिंगार कर दिस, अउ 16 सिंगार करके बेटी ल ज्ञान के बात बता के विदा करे लगे, बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना हो गे बेटी, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। दाई ददा के दुलौरिन बेटी, छोड़े अंगना दुआर हो, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। प्रेम से बोल सीताराम भगवान की।